आज सुबह सुबह उठे हूँ, ब्रश ला धर के मैं खेत तरफ आ गया हूँ। खेत के नजारा कुछ ऐसे लगत हे संगवारी हो। ब्रश ला घस के मैं आ चुके हूँ फिर घर तरफ। घर में चाय पी के मैं काय टाइगर श्रॉफ असन बॉडी बना ल धर ले हूँ, ऐसे ऐसे ही करे हूँ, आनी बानी टेंड़गा ठड़े होके बॉडी भी बना ल धर ले हूँ। का हो गए तो फिर मैं ओला ऐसे ऊपर हाथ में बम बम भोले वाला उठा के ही करे धर ले हूँ। तहन ऐसे होके दोनों हाथ में ऐसे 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 वाला, ओकर बाद 10 बार उठक बैठक कर डारे हूँ, सूत के जॉनी सिन असन कर डारे हूँ। ओकर बाद सुकड़ू बॉडी देख लाल भिड़ गए, आगू पीछू यहू तनी दोनों कोती ल देख लाल भिड़ गए। बॉडी बनाए के बाद आ चुके हैं हमन मंडी, हमर खातू जोरे बर। देख सकथो, इहाँ हमन तीन झन ताबड़तोड़ खातू जोरे ल भिड़ गेन। इहाँ मोला बोहा दिस ताबड़तोड़ गरू भी। खातू जोरे के बाद हमन निकल गए फिर से घर। घर आए के बाद सब खातू खाली कर डारे। खाली करे के बाद मैं नहा ल भिड़ गए। नहा खोर के मैं निकल चुके हूँ। तैयार होके हमन निकल चुके हैं छुरा। आज सरपंच चुनाव के फार्म डालत, तेकर सेती चटनी धर के आ चुके हैं। इहाँ लालच आत हे सब झन ला, देखत सब झन ला नाश्ता बांटत हे, त नाश्ता में मन लागत हे हमन ला खाए के, त हमन खाल भिड़ गए। लालच आइस त आपो मन ला लालच आइस होही त वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो। भजिया तुमन ला नहीं मिले, कांदा ल धरो।